हरे कृष्णा माता जी, सिट ऑडिबल? Yes, yes, Ataikatas. Yes, it is audible. हरे कृष्णा. तो सर्वे Yeah. भक्तांक हार्दिक स्वागत ऐचे सेशनांतु. तुम्ही मंगलाचरण को न शुरुआत करूया. मंगलाचरण ऑलरेडी हो जल्ले नो माता जी. वही जल्ला प्रभु जी. ओके. तो हरे कृष्णा. तो तुम्ही 5वीं एक जाओ ना इससे अतः माता जी ने संगी ने काम क्रोध लोभ मोह मत मात्सर्य तंतु मथ नालेरी प्राइड अहंकार तय एक विषयापासून नमका श्रील प्रभुपाद जी नाले तंगेले प्रिय शिष्य इति सांगताय म्हणून आमका भगवद्गीते अडिस्थानाचेर आमका चर्चा करूया. जय राधा माधव जय कुंज बिहारी जय गोपी जनवल्लभ जय गिरिवरधारी जय गिरिवरधारी जय यशोधनंदन जय व्रजजनरंजन जय यशोधनंदन जय व्रजजनरंजन हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे जय राधा माधव राधा माधव जय राधा माधव जय जय प्रभुपाद जय जय प्रभुपाद. पंचाकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्यः च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. श्रील प्रभुपाद की जय. प्रथम जावनो तुमगे सट्टाली मग्गुन घेता तुम्ही तुमगेले अनुग्रही तुमगेल कृपा त्याच्या कारणाने आमका विषयापासून चर्चा करूक प्रयास करूया. तर श्रीमद भगवद गीता अंतू एक सुंदर श्लोक असा 16वा अध्याय अंतू 4th श्लोक 16.4. ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्टकी. शृण्वतां स्वकथा कृष्णा पुण्यश्रवणकीर्तनं हृत्यन्तस्तो ह्यभद्राणि वितनोति सुहृत्सुधाम्. हरे कृष्णा. तो श्रीमद् भगवद गीता 16.4. दंपो दर्पो अभिमानश्च क्रोध पारुष्यमेव च अज्ञानं चाभिजातस्य पार्थ संपतमासुरीम्. ट्रांसलेशन एंड परपोर्ट श्रील प्रभुपाद की जय. Pride, arrogance, conceit, anger, harshness, and ignorance, these qualities belong to those of demoniac nature, O son of Partha. Purport Sanata, purport Evachya. Purport Srila Prabhupada की जय.
In this verse, the royal road to hell is described. चार सुंदर पर पढ़ता श्रीला प्रभुपाद आले तुम्हें ध्यानपूर्वक ऐकाई. The demoniac want to make a show of religion and advancement in spiritual science, although they do not follow the principles. They are always arrogant or proud in possessing some type of education or so much wealth. They describe to worshipped by others and demand respectability, although they do not command respect. Over trifle, they become very angry and speak harshly, not gently. They do not know what should be done and what should not be done. They do everything whimsically, according to their own desire, and they do not recognize any authority. These demoniac qualities are taken on by them from the beginning of their bodies in the wombs of their mothers. And as they grow, they manifest all these inauspicious qualities. परंतु श्रील प्रभुपाद तगले तात्पर्यांत चा सुंदर जान वर्णन करतस तवळे एक इंटरॅक्टिव्ह सेशन तस्तनी आहे तर तुम्ही सगळ्यांनी पार्टिसिपेट कर का तवळे तुमगेल ते पार्टिसिपेशन एक्सपेक्ट करता. हरे कृष्णा. तवळे ये कृष्ण लीला तो कोणे सांगताय तुम्ही सगळ्यांनी ये कृष्ण लीला ताजे एक एक एस्पेक्ट तुम्ही सगळ्यांनी ऐकलेलं असं ताजे एक सिरीज भागवत पुराण कोंकणी चमकिलेलं असं तवळे प्राइड नाल्यार फॉल्स प्राइडाक खंयची लीला की रिप्रेझेंट करता नाल्यार ते लीलांतून आमकां मेळचे एक भक्त विनोद ठाकूर के लीलेक आमगेले खंयचे अनर्थकी म्हणून दाखोवन दिता आसा तवळे प्राइड आमकां खंयचे लीलेंत तुका मेळटा. कालिया मर्दन. काळ्या मर्दन नाही माताजी. स्पेसिफिकली सांगता असं ताका ते लीलेंत प्राइडाक रासलीला प्रभु जी. ರಾಸಲೀಲೆ ಸಗ್ಗಲೀಲೆ ಅಂತೂ ಎತ್ತಸ ಪಶೆ स्पेसिफिकली रासलीले ಅಂತೂ लास्ट येताच ते नाही माताजी मेगेल प्रश्न आमगेले एक एक लीला एक एक अनर्थ आमगेले भितर आशिल्ले एक अनर्थाक रिप्रेझेंट करतस तवळ तशी कंसाल कंस प्राइड कंसा प्राइड आशिल्ले तेगेले मल्ल युद्ध केलेले नाही. ब्रह्मविमोहले अंत सगळं प्राइड तस പക്ഷേ एक स्पेसिफिक लीला आता आमगेले ते प्राइड अनर्थाक रिप्रेझेंट करचे. भगवान कृष्ण माथुरे वच्चे पुरते जावन लास्ट ती लीला चमकिल्या आणि कोणी सांगताय मी लास्ट खंयच्या असुराकी मरता वृंदावनांतू कृष्ण अरिष्टासुर की केशी. केशी माताजी अनुपमा नाईक माताजीने सांगितलं केशी केशी ते लीलेत भक्त विनोद ठाकूर के लीला एक एक आमगेला अनर्थ भितर अनर्थाक रिप्रेझेंट करतस तंतु केशी लीलत आमगेलचे अहंगार नाल्यार मथ प्राइडाक दाखोवन दिवचे एक लीला तंतु तुमकां सगळ्यांक तुम्ही जायते वेळा ऐकलेलं असती लीला कशी की कृष्ण ते केशी वध करता कोणी सांगताय वे तुम्ही ऐकलेलं असं लिहिलं नाही मॅ केशी दमन हे भागवत पुराण सिरीज सांगतो आसलेलं एक एक लीला एक अनर्थ जनता ताजेर प्रखंड पाय घेन गुंडे ना पाय पक्षे तेजा मी तो या सांगाय माताजी ಗುಂಡನು ನೆಲ ಮಾಡ್ತಾ ಅವಂಗಲ್ ಕशी ನೆಲ ಹೆಂಗ್ ಮಾಡ್ತಾ ಬಳೆ ಅವಂಗಲ್ ಅವಂಗಲ್ तशी वय पशे तंतु केशी मरता सवे
केशी मारना पशे वापास केशी येतस कृष्णाक मरच बेगेजा तुम्ही सांगीन करेक्ट कृष्णू ते घोडा जावनेसिल केशी घोडा नाल्यारी हॉर्साल रूप धारण करून देता तगल ते पय्याक दोरनु ऐसी धूर विंदी तस पक्ष वापास है तस केशी लास्ट कशी की मरता कशी की कृष्णू केशी का तल केशील ते तोंडां बित्तेरी कृष्णाल तो हात हात घालता हात डांगेनो तक हुनर जाता बेतर हुन जाता तागेलो कृष्णाला हुनर दानो तक तशी जीव सोडतो तो तक ताज बेतर थँक्यू माताजी तल तो कृष्णू ते केशी जावनेसिल घोडो तगेल तोंडां बित्तेरी हात चा एक मुष्टि दिता तशी दीना पडे ना तगेल दांत एक एक जावनु संगथुन वत्तायस तलते दांत आमगेल प्राइड रिप्रेजेंट करचे तलते प्राइड सग्ग कृष्णु परगलतस तसे तक मोक्ष प्रदान करता तवळी कोणे ये प्राइड तीन ये कैटेगराइज जान जाल्यारी डिवाइड करयात फर्स्ट मंगुचे सेल्फ सक्तांगे एक आम मळने अस राइट तवळे सेल्फची दोन प्रकाराचेरी कैटेगराइज केलेले आसा तांतू फर्स्ट मंगुचे फॉल्स आणि ट्रू सेकंड एमचता प्राइड ऑफ अदर्स तवळे वग्गल कोणाले नामसलरी आम इन्न आलाल पूतता चाहे एक धनिक व्यक्ति नामसलर चाहे एक विद्या संपन्न जावनेशील व्यक्ति तळम के गर्व असतल नवे आम तगेल पूततम तशी सांगोचे एक प्राइड अस मागीर दुसरे म्हण सांगल्यारी आम अमेरिकेन मिगेल कंट्री पासून राज्यापासून गर्व प्राइड असोच अस अमेरिकेन नाल्यार इंडियन तवळी आमका एक सान राज्य उगहांटा नाल्यार नायजेरिया तशीच सान राज्याक आमी एक तांके अवगणन करचे गती आशिल्ले मागीर वगळेक म्हंगल्यारी तशीच पार्ट्स आमकां एक सौंदर्य नाल्यार तशें आशिल्लें मागीर लास्ट टाइमचे आमगेने रियल प्राइड ते म्हंगल्यारी ते कृष्णाय जावन कनेक्ट करून आसूचे तेन्ना रियल प्राइड आमी तुमकां सगळ्यांक कळचें इगोची दोन प्रकार आसा फॉल्स इगो एंड रियल इगो ते रियल प्राइड म्हण सांगल्यारी हांव कृष्णालो नित्य दासूता नाल्यारी मगेल धर्म नाल्यारी हांव म्हंगल्यारी कृष्णाली सेवन कोरका नाल्यारी ते डिवोटी सर्कलान हांव कृष्णाल भक्तुता म्हण सांगूचे बेगीक आमकां गर्व आमकां ते गर्वता रियल प्राइड म्हण सांगूचे तवळी कोणे सांगताय वे प्राइडाक मेन गर्व कळली प्रभूजी क्वेश्चन आवाज हे झालं शेक झालं प्राइड पी म्हणजे ऐकूया ना डिस्टर्बन्स असा प्रभूजी हरे कृष्णा माताजी डिस्टर्बन्स एक सेकंड तुम्ही सांगेल ऐकते रे प्रभूजी कसं एक सेकंड माताजी आता क्लियर वे हरे कृष्णा वय बाय प्रभूजी बाय क्लियर आता आशिल्ले ऐकतच. आता ऐकत त्यावेळी आता clear. उलयलेली क्वेश्चन कळली आता क्लियर वे वय प्रभूजी ओके त्यामुळे प्राइड पी म्हण सांगल्यारी फर्स्ट आम्ही एक एक कारण चोया आमगेल प्राइडाक मेन एक एक कारण पी म्हण सांगल्यारी पोसिशन आता तुम्ही एक एक लिहिला सांगिली ब्रह्मविमोहन लिहिला तशीची इंद्रा आले सगळं त्यामुळे इंद्रान पोसिशन ते पोसिशना परी तांके एक प्राइड आसा वय वे हरे कृष्णा वय प्रभू वय वय प्रभूजी आमच्या वय गीता तुवें आमकां दिक्यात मगेल
चा व्हडले एक संपत जे परिवारांतून म्हसल्यारी म्हाका एक प्राईड आसा नाल्यार म्हाका चा एक पोस्ट प्राईम मिनिस्टर नाल्यार हांचे एक व्हडल्या कंपनीचे सीईओ तशी मॅनेजिंग डायरेक्टर तशी ते म्हसल्यारी म्हाका ते पोसिशना हाजेर म्हाका प्राईड आसा. मागीर नेक्स्ट टाइम बर्थ नाल्यार वेल्थ आमगेले जन्म एक व्हडले अशीच संपत आसले परिवार नाल्यार व्हडले एज्युकेटेड अरिस्टोक्रेटिक फॅमिली तर फॅमिली पासून अशें प्राईड. मागीर नॉलेज मागीर ब्युटी सगळं तर एक काय आमकां एक्झाम्पल एक्झाम्पलान मनाक करूयात. तर हाय बर्थ हे बर्थान करतना गर्व आमके छान सुंदर एक लीला जायती लीला आसा श्रीमद भागवतांत पंचम संहितेन बर्थ हांव इन्न परिवार नाल्यार म्हाका छा अरेवस म्हळ्यार जान करतना नलकुबेरी परीक्षिताचा या नळकुबेर लीला परीक्षितानं परीक्षिता गर्वनी काय इले ना नाही त्याने साप घाललो ते ऋषील गळ्यात. ना माताजी परीक्षित गर्वान नाही नळकुबेर नळकुबेर. थँक्यू माताजी. चाय का सुंदर लीला मिळतं सर तुम्ही सांगितलं करेक्ट अदा ये द्विजपत्नी लीला तंतु ब्राह्मण कृष्ण संगत असं संगेले गोप बालालगी तुम्ही वचुनु मक्का छान भूक लागता तवळी ते आहार मिळतवे निमगूक तवळी थंगा तनी तंगेल ते गर्व आमका ज्ञान स म्हणेल ते गर्वान करताना सांगताय आम्ही ये कृष्णा बेगीन जान करचता तव ज्ञान संपादन केल्यार मात्र वाइस डिस्टर्ब दुसरे वॉइस डिस्टर्बन्स ना प्रभू क्लियर असं क्लियर ना. ओके हरे कृष्ण कंटिन्यू करूयात न्हू माताजी. प्रभूजी तवळी नेक्स्ट आम्ही नॉलेज कोण हांगात आयसवाय कोणी केशव भारती तुम्ही सगळ्यांनी ऐकीन आसयात चैतन्य चरितामृतांचे एक सुंदर लीलता नॉलेज जान करता ताका अहंकार लास्ट चैतन्य महाप्रभू कशी तागेल ते गर्व विनाश करता मग. मागीर ब्युटी कोणी एक्झाम्पल दिता सवाय जायते एक्झाम्पल दिव्या तुमका ब्युटी. कामदेव तो कामदेवाल ते ब्युटीन करताना कृष्णाक परीक्षण करू येत असं പക്ഷെ कृष्णाल ते एक दृष्टीनची कामदेवाल सर्व अहंकार विनाश जामता तशीची महादेवा परीक्षित गुरुवत असं तर महादेवा परीक्षित गुरु वचना पडेनी महादेवाल ते कठोर जामनिशील नेत्रान तगल दृष्टीनची तो बस मजान वत असं. मागीर नेक्स्ट तवळ आमगेले प्राईड एक आम्ही मनाक केले सिम्पटम्स खंयची खंयची आमकां कशी मनाक करूयात आमकां प्राईड आसा की ना म्हणून. फर्स्ट लॅक ऑफ वैष्णव एथुकेट तर आमकां आमगेलेची नित्य जिवितांत सिंपल जावन मनाक करूयात आम्ही एक आमगेले शुरवेद आम्ही दवळा वच्चे वेळेर जावो नाल्यार आमची भक्तां सगळं अभिसंबोधन करना पडेना प्रभू प्रभू म्हणून आमी तांकां अभिसंबोधन करतनी मागीर आमगेलेच समप्राय तशें सगळे ना पडेना ते प्रभू म्हळेने नाव तमी मनपूर्वम उपयोगिचे करून तिने ते नाव उपयोगिचे करू सुरुवात करतनी मागीर एक आमी त्या प्रभू म्हळेने उद्दुगा तशी एक वैष्णव एथिकेटाचे एक एक्झाम्पल. मागीर नेक्स्ट इथे म्हणून सांगल्यार कॉम्पिटिशन एक पॉझिटिव्ह जायन कॉम्पिटिशन आसा हे म्हण सांगना पडेना आता बुक डिस्ट्रीब्युशन जावो नाल्यार टंपलान करची सेवेंत सगळ्यान तुई प्राईडान करतना हांव तागेले आपिशके छानजान करता सर नाम म्हटल्यार हांव करची सेवा श्रेष्ठ व्हडली सेवा सगळं म्हणून आमकां गर्व तेमचे सवे ना म्हणून आमकां मनाक करूयात सेल्फ जान. मागीर आमगेले पासून चड जावन आमी
अशी करचस नाल्या तशी करचस म्हणून चड जावन सांगुचे ते तशें सगळं सिम्पटम्स नाल्यार हे सगळं आमगेले आमचो आसता तरी मसल्यारी आमकां मना करयात मेगेल भितरी अहंकार आसा म्हण तवळे अहंकार ఏం जायना ताजे ఎఫెక్ట్స్ इति फर्स्ट मन सांगल्यारी एनवी तळामक प्राइड येना पडेना कोणचे एक व्यक्ती नाल्यार भक्तो मेगेले आपसके चांजान सेवा करतस नाल्यार चांजान सर्वंतुय तो चांजान इन्वॉल्व करतस म्हटल्यारी ताजेल प्रति एनवी ताजेल प्रति ईर्ष्या मागीर नेक्स्ट मन सांगल्यारी आमी कमिटिंग ऑफेन्सेस तागेल प्रति ऑफेन्स कमिटिंग करूक सुरवात करचे ताजे बेग एक सुंदर एक्साम्पल आसा दुर्वासा मुनी तुमकां सगळ्यांक कळची ती कदा अंबरीक्ष महाराजा लगी कशी की दुर्वासा मुनी ऑफेन्स करून मेरे लास्ट कृष्णा लगी वतस वैकुंठा वच्चे ना पडेना थंगा विष्णु संगत आस तू वपास ते भक्ता लगी वचुनु माफ मांग तंगेली वचुनु तुम्ही क्षम मंगिला मात्रांत तुमका हे अपराधांत हुगुनु भायर वच्चा अवस्थले तवळी तशी थंगा एक आमकां मनाक करयात आमी दुसरा वगळ आळा प्रति नाल्यार तगेल प्रति आमी ऑफेन्स करना पडेना ते एक आमकां मनाक करयात जाल्यार ताजे एक साइड इफेक्ट आमगेले हृदयांत गर्व ना पडे निमचे साइड इफेक्ट मागीर लास्ट म्हण सांगना पडेना आमी एक गर्व एक एक खट्टम खट्टम जानु लास्ट इतली जाता म्हण सांगल्यारी कृष्णोची आमगेले हृदयांत हुकुनु आमकां शुरवेक आमी भक्तींतू लग्ना पडेना आमकां चाय ताजे आस्वादन नाल्यार रुची सगळं मेळटस मागीर आमी अशी अपराधू नामसल्यार आमगेले ते गर्वान करतना आमी एक कोरणे ना पडेना कृष्णोची ते स्थल सोडून वतलो मागीर आमी उत्तील प्रयास केल्यारी ते आमी शुरवेक कशी भक्ती करतानी ते एक स्वाद आमकां मेळना मागीर आमी सिनियर जावन आशिल्ले भक्त आले सगळं निमगून ताजे परिहार नाल्यार आमी ते केल्लेले नाल्यार गर्व केल्लेले पासून ताजे आमी क्षमा नाल्यार तांचं कोरणे ना पडेन मागीर ताका एक टाइम धरताने मागीर आमी एक कशी की आमकां थकून भायर आमचे त्यावेळेला आद्यचे एक रेमेडी अवेअरनेस म्हाका अशी गर्व आसा म्हणून एक अवेअरनेस आसल्या मात्रांत आमकां तातूंत भायर येवच्या अवस्थांनी ना तरी कोणूय आमकां सांगून दितात आमगेले वरिष्ठ भक्त सिनियर जावन आशिल्ले कोणूय तूं अशी करचें शेरी न्हय म्हूण പക്ഷെ आम ते एक्सेप्ट करूंक नाल्यार म्हगेले भितर एक अवेअरनेस ना तरी मसल्यारी भारी कश्ट जाताले म्हगेले ताका कशें सांगू आसतना म्हाका गर्व आसा म्हूण त्यामुळे ते एक्सेप्ट नाल्यार अवेअरनेस हे अवेअरनेस आमकां कशी मेळटने रायट सोर्स ऑफ नॉलेज ते तुकून आमकां भगवद्गीता नाल्यार श्रीमद भागवतम अशी चैतन्य चरितामृत तशीशिले दिव्य ग्रंथ डेली ताजे अध्ययन जामका म्हणून सांगूचे तर आमी एके दिसा एक सिस्टमॅटिक जावन आमी ताजे एक पाठन करताय तरी म्हसल्यार एक श्लोकांत थुकून आमकां श्रील प्रभुपादान ताके अनुवाद नाल्यार ताजे तात्पर्य भक्तिवेदांत परपोट सगळं दिलें आसा ते वाचना पडेन आमकां मनाक करयात मेगेल भितर अशी एकेली इला तेंच दुगून कृष्ण अशी आमगेले बद्धात्मा नाल्यार पतीत जावन आशिल्ले आमगेले बेगे जावन कृष्ण अशी एक लीला करून श्रीमद भागवतम नाल्यार तशी चैतन्य चरितामृत अशी सगळं एक लीला आमकां दिता कथा रुपेन तर ते कथा वाचना पडेन अशी मेगेल भितर आसा तर तशी आमकां करेक्ट करयात मागीर नेक्स्ट म्हण सांगल्यार सेल्फ एक्सामिनेशन नॉर्मली जावन आमकां एक आमगेले सेवा नाल्यार आमगेले एक आमी कशी की आमगेले भक्ती जिवनांत डेली एक्टिविटीज ताजे एक चार्ट आमकां सेल्फ जावन कोरून आमी आज इतली कूट केल्लें आमगे चांटिंग केलें चा परफेक्ट वे नाल्यार सेवा परफेक्ट वे नाल्यार आयज करचे सेवेंत इतें उणाव येयलो आसा वे तशी नाल्यार आतां हांव एक चा क्लास दिल्लें तर ते क्लास दिन जायना पडेना दो चार भक्तांनी जायता अप्रिसिएशन केलें चा क्लास आशिल्लें तर म्हगेले भितर गर्व येता सवे ना तरी म्हसल्यार ते म्हाका मेळ्ळें ग्लोरिफिकेशन सगळं हांव इतली म्हण सांगल्यार हांव गर्व करचे बेगे जावन म्हगेल्यान तो इतकी आसा
मके का निमित्त जावनु मकशी एक संगोसे ना बसर मिलने तेंचो ओल्ले एक भाग्यता नहीं मैं तबली देवालते अनुग्रह सदुकुनु नामसलरे अम्मिगा वासिल व्यक्ति अंग दुबाया एवनु कृष्ण भावनामृतान लग्गुनु तंगेल भक्ताल अनुग्रहान करताना इसीची श्रील प्रभुपादाल कृपेन करताना एक तंगेले सन्यासी शिष्याले दीक्षा मिलता तब तक जे कारण अंतम का या तो भागवाग्यम चाके नाल्याशीची सांगू खशिने का अवसर मिलता तलते काय आम्ही कशी की आम्ही येईल वाट विसोरनु आम सुंदर जान क्लास आज दिले अशी गर्व करो चंतो अर्थुना खंचे एक समयारी मिगेल ब्यूटी नामसलारी मिगेल पोसिशन खंचे समयारी बच्चा तवली ते आमका अशी शिले दिव्य ग्रंथ वचना पडेन नामसलारी एक सेल्फ असेसमेंट करना पडेना हमका मन अंजतले मिगेल करंट सिचुएशन नाला करंट अवस्था हत्ते खंचस्ता लारिकी अवस्था तवली थंगतुकु नमका क्रमेण मुक्कारी वच्चावस्थले नातरी मसला इतियतले ते गर्वसी चोण चोण चोणु लास्ट हमका तंगतुनो भारे इंचाका भारी कष्ट जाम अस्तले मगरी तजी एक रेमेडी तो ABCD अशी आमका जायलारी डिफरेंशिएट करूयात ये म्हण सांगिल्यारी अप्रिशिएट तब कंचे एक व्यक्ती पासून आमका अशी ईर्ष्या नाल्या तंगेल पासून ते एक आमका ये तथे मसल्यारी ते व्यक्ती आमका अप्रिशिएट करूयात तब आमका शुरवेक भारी कष्ट असतले ते खंचे एक व्यक्ती पासून ईर्ष्या नाल्या तशी ते असता तरी मसल्यारी नाल्या मेगेल्यापासून छान जाम तो करता तशी थका आमगेल्या भितरी गर्व येता तरी मसल्यारी तेच व्यक्ती का आमके एक चा अवसर मिळता तरी मसल्यारी तेच व्यक्ती पासून चांग एक भाषण करचे तबले फिजिकली जाल्यारी आम्ही मनान नाही करताय तशी दरारी ते फिजिकली आम्ही करचे बेग एक शुरुवात करता तरी मसल्यारी क्रमेण क्रमशः जावनु आमका ते प्राइड नाल्यार ते गर्वांत तुगुनु भायरमच्या अवस्थाले मागीर नेक्स्ट बी म्हण सांगिल्यारी बी ईगर टू सर्व तबले शुरवेक आम्ही खंची सानी सानी मीनियल सेवा आसियात प्रसाद वितरण करचे नाल्यार बुक डिस्ट्रीब्यूशन टेम्पल क्लीनिंग तशी सगळं मागीर आम्ही एक चा एक पोसिशन आता दवळांतूची नाल्यारी भक्तांतूची भितेरी चा एक कोऑर्डिनेटर ना तरी मसल्यारी हांचे एक प्रेसिडेंट लेवल तशी सगळे ये ना पडे ना मागीर आम्ही ते एक आम्ही स्थिरंजान कोर नेमची सेवा करचे एक उणा गती तशी दिको आशीन कारण ना तबले ते हर हंच्या समयारी ते ईगरनेस ते सेवा करचे बेगेक ते ईगरनेस असुका हंचे समयारी ಅವರ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಅಮೌಂಟ್ ಸಂಗಿಲಾರಿ ह्युमिलिटी एक प्रधान जामनेसिन एक फॅक्टर तर ह्यांचे अवस्था चैतन्य महाप्रभू संगत अस तृणादपि सुनीचेन तरोरिव सहिष्णुना अमानिना मानधेन कीर्तनीय सदाहरी तो आमगेल पसे आमगेल लेवला पशके सानेसिल एक व्यक्ती तर आमगेल पासून इथे संगत तरी मुसलारी तामका ऐकू काही ते मिगेल भक्ती जीवनातू मुक्कारीवरचे बिग एक मार्गनिर्देशन दिता स मचलारी ते आम्ही एक्सेप्ट करू काही ताका एक अप्रिसिएशन दिमच्या काही आम्ही प्रयास करता तरी मसलारी आमकाच आमगेल भक्ती जीवनातू चांग एक प्रोग्रेस तेमच्या वस्तले डी म्हण सांगिल्यारी डू नॉट टेक प्राइसेस सीरियसली एंड इमीडिएटली गिव टू गुरु ते आमचे ग्लोरिफिकेशन तो मिगेल कारण अंत अशी जल्ले म्हणून काणतीने ते तवळीची ते गुरु परंपरे नाल्यारी सीनियर भक्ताले तंगेल अनुग्रहान तामका ये मेळ्ळ्या तब तशीची तंकाच वापस रिटर्न दिमचे तब ते गुरु इति करतलो तंगेल गुरु तंगेल गुरु तशी ते परंपरा लास्ट श्रीमती राधाराणी मगिरी कृष्णाकच तंतु आमका श्रीला प्रभुपादालेची एक सुंदर एक लीले तो आमका दिख्या ताजे एक दृष्टांत एक वेळे
एक दबळांतू एक मंगला आरती प्रोग्राम चलता असं तर तुमका सगळ्यांक कळचे मंगला आरती प्रोग्राम आंतू लास्ट गुरु आरती म्हणून एक कार्यक्रम असं तर ते गुरु आरती तू श्री गुरु चरण पद्मा केवल बकती सत्मा तेंता नॉर्मली गायन करचे तवळे श्रीला प्रभुपाद आली गुरु आरती चलता असं तवळे एक व्यक्ती येऊन लोकनाथ स्वामी लगी निंगीत असं ये कोणाल आरती की करता ये तवळे ते सांगता तंगेल गुरु जामनेशील तंगेल स्पिरिच्युअल मास्टर जामनेशील श्रीला प्रभुपाद तंका आरती गुरु आरती करचतम तवळे अंगताय तुम्ही सगळ्यांनी म्हणचे म्हाका ऐकू येतसं श्रीचरण श्री ये पक्षे तो व्यक्ती यांची तर गायन करता तवळ इथे तवळा कशी की तो तुमगेल गुरु म्हण कशी मनांक म्हण नामसल्यारी तो व्यक्ती यांची मग गायन करता म्हण तवळ तर लोकनाथ स्वामी महाराज सांगत असं इथे म्हण सांगल्यारी आम्ही समर्पण करची ती आरती नाल्यारी ग्लोरिफिकेशन श्री गुरु चरण पद्मा तो श्रीला प्रभुपाद ती करतस तुरंत तेच समयारी श्रीला प्रभुपाद तंगेल स्पिरिच्युअल मास्टर जाणशिले भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूराक दितस त्यांनी तंगेल स्पिरिच्युअल मास्टर त्यांनी तशी ते षडगोस्वामी मगिरी अद्वैताचार्य नित्यानंद महाप्रभु चैतन्य महाप्रभु मेरी लास्ट राधा राणी तशी कृष्णाक ते परंपरा तशी तक ते ताजे एक सिक्रेट मनांजने मागीर तो ते लोकनाथ स्वामी महाराजाले डिसायपल जावन ते परंपरेंत ओडेक शिष्य जावन येयलो ताजे एक एक्झाम्पल लेगीन आमकां मेळटा तवळी प्राईड तवळ्यान तूं ये पर्पोट आंतू आम्ही शुरवय ते 16.4 ते सॉरी श्लोकान दिकिले ये प्राईड म्हण सांगल्यारी आम्ही आमगेल आवसूले गर्भाशयांत आसचे वेळेरी थुकून आमगेली ट्रान्सफर जावन येतस तर ताजे एक दृष्टांत आमकां श्रीमद भागवता मेळटस श्रीमद भागवतांतू दक्षयाग तुमकां सगळ्यांक कळचता ते दक्षयागांतू महादेवाक परित्याग करतस तशी लास्ट महादेवाले एक भूत गण ये यक्ष दक्षाक मारनु तगेल लोकटो काणवतस मागीर लास्ट एक बोकडेल लोकटो तका दवरता पक्षे तगेले नेक्स्ट बर्थ आंतूय दक्षु तगेल ते गर्वान करतना नारद मुनी लेगी अशी अपराध करतस तशी नारद मुनीक शापुनी सह दितस तवळ ते एक दृष्टांत नाल्यार थंगा आमकां मनांक कोरयात एक जीवनांत नेक्स्ट बर्थांत हे कैरी ओवर जातस तवळे ये सब कनेक्टेड काम क्रोध लोभ मोह मत मात्सर्य तवळी रिसेंटली जग साक्षी प्रभु ने एक लेक्चर आशिल्लें एक सीरीज ऑफ लेक्चर ये काम क्रोध लोभ मोह मत मात्सर्य तातू जग साक्षी प्रभु सांगूचे एक म्हळ्यार हाजे एक मूल कारण म्हणून सांगल्यारी काम आनीक क्रोध ते काम क्रोधांतूय मूल कारण काम कृष्णोची तेंदुकून आम्ही भगवद्गीता सिरियसली ताजे पासून आम्ही डिस्कस करता तरी म्हटल्यार जायत्या श्लोकान सांगत आसा कामयस्तैस्तेर हृदय ज्ञान काम येश क्रोध येश रजोगुण समुद्भव तशी जायत्य श्लोक आमकां काम नाल्यार क्रोधापासून सगळं सांगता आसा इतू म्हणून सांगल्यार आमकां एक एक श्लोक नाल्यार रिपीटेडली आम्ही ताजे पासून आयकूकय नाल्यार ताजे पासून वाचून मनांक करूकय प्रयास करता तरी म्हटल्यार आमकां क्रमेण भक्ताल संग हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे हाजे कीर्तन सगळं करता तरी म्हटल्यार आमकां क्रमेण क्रमेण क्रमश जावन आमकां अंततून भार्य येव्यात हरे कृष्णा थँक्यू सो मच कोणाक कितें एक्स्ट्रा ऍड करता जाल्यार ऍड करयात नाल्यार तुमकां इथे प्रश्न आसल्यार ते निमग्यात